सुनतानी हाय हौ फलाने बोझा तली बाबा धाम जाके नया नया उनका कपड़ा किन के चली आइल बा। आ तन मन करता हमरो चले के चली ना बाजारे हमरो किन के वो नया नया कपड़ा आ जाओ हमहू चली। कैसे कहतनी कहतली का कहतनी अरे सैया साड़ी पहिरब गेरुआ रंगाई के बाबा ए भाव में तनी भाव बना ली एकदम तनी भाव में आ जाएंगे। अरे सैया साड़ी पहिरब गेरुआ रंगाई के जल ढाल भम बाबा धाम जाई के सैया साड़ी पहिरब गेरुआ रंगाई के जल ढाल भम बाबा धाम जाई के। कहतली सुनिले कि बाबा हमें बाड़ा तानी सुनिले कि बाबा हमें भोले हाजी अरविंद यादव जी की तरफ से ढेर ढेर सारा पुरस्कार प्रदान भइल बा। ए नन्हे भैया हाँ अरविंद यादव जी नाती हैं यहाँ के। अच्छा अच्छा हमेशा कृपा नोट पर सौते रहता नहीं भगवान भोलेनाथ से प्रार्थना रहे ऐसे यहाँ खूब रुपया कमाई खूब बरसाई हमनी के फिर बोलाई रुआ कहनी है बाबा हाँ गिरी बाबा तिवारी बाबा कि मनीष बाबा नहीं गिरी बाबा हाँ कि भोला बाबा नहीं गिरी बाबा नहीं हमरा पावर नहीं के आगे बोली सुनिले कि बाबा हई बाड़ा तानी भैया कितना लोग बैठल बा एमे हमारे साथे डांस करे वाला केहू बा आ जाई तनी हमरो निक लागी। हाँ सुनिले कि बाबा हई बाड़ा तानी हमहू मनतानी एक गो निशानी हमहू मंगतानी एक गो निशानी हमहू मंगतानी एक गो निशानी जानतनी का का सुन ले बानी कि जे रौरी दरबार में आवेला खाली ना जाला केहू खाली ना जाला जी। आ देखी खाली तो हमो नहीं गइल बार बार मिलते बा जे उनके दरबार में जाला कुछ ना कुछ लेके आवला खाली केहू ना जाला। खाली कहाँ बा देखनी है पूजा तिवारी जी गावत रहनी हो तो मार हाय सुख 55 के चलत नहीं के चलता है 100 के रहलो हाय सुख 100 के बरसत रहलो चली हमारी भागी में 200 रुपया होता ठीक बा कोनो बात नहीं थे। हाँ वो रौरा से मांग हम एक गो निशानी रौरा से मांग हम एक गो निशानी। धन दौलत ना चाहिए रुपया पैसा ना चाहिए तो का चाहिए रौरा बता दे जोन चाहिए भगवान के दया से इतना लमहर घर बा हमारे न हो हमें जा रह जाए तो केहू कह दी कि हट नहीं बटले बा मान पुत्र मान पुत्र रतन धन जाई के जल ढाल भम बाबा धाम जाई के अरे जल ढाल भम बाबा धाम जाई के जल ढाल भम बाबा धाम